भोजपुरी पावर स्टार पवन सिंह के पत्नी ज्योति सिंह बिहार विधानसभा चुनाव के लेके उनकर घोषणा सुन के सभी के अचरज भइल। ज्योति सिंह घोषणा कैले बाड़ी कि ऊ कहां से चुनाव लड़े है, कवना पार्टी से ऊ मुकाबला करी है। बिहार में विधानसभा चुनाव के लेके बहुत उत्साह बा, हर जगह चुनाव की चर्चा हो रहल बा। बाकी रेह बीच भोजपुरी पावर स्टार पवन सिंह के पत्नी ज्योति सिंह बिहार विधानसभा चुनाव लड़े के ऐलान कैले बाड़ी। त आई आप लोगन के बतावल जा कि उनका का योजना बा। जब पवन सिंह की पत्नी ज्योति सिंह से पूछल गई कि अगर कवनो पार्टी से टिकट ना मिली त का करी है, फिर ज्योति सिंह के जवाब रहे कि वो स्वतंत्र रूप से निर्दलीय चुनाव लड़ी है। तब वो कहली कि हम जनता हमरा के आशीर्वाद दी त हम कवनो पार्टी से टिकट ना मिलला पर भी स्वतंत्र रूप से चुनाव लड़ब। बता दी कि बिहार विधानसभा चुनाव इस साल के अंत तक हो जाए। बिहार चुनाव से पहले ज्योति सिंह विधानसभा चुनाव में आपन किस्मत आजमावे आयल बाड़ी। ऊ घोषणा कैले बाड़ी कि उनका टिकट मिले चाहे ना मिले, हमनी के विधानसभा चुनाव जरूर लड़ब। बता दी कि रोहतास जिला के डेहरी में पवन सिंह की पत्नी ज्योति सिंह विधानसभा चुनाव लड़े के ऐलान कैले बाड़ी। ज्योति सिंह कहले बाड़ी कि अगर उनका कवनो बड़ पार्टी से टिकट ना मिलल त विधानसभा चुनाव लड़े हैं। मीडिया से बात करत ज्योति सिंह कहले ही कि जब ना तरह से हालात बा, लागत बा कि हम चुनाव न लड़ पाए। अगर सब कुछ ठीक हो जाए और जनता के आशीर्वाद रही तो हम चुनाव जरूर लड़ब। अब ही समय बाचल बा। बाकिर एह बीच अटकलबाजी शुरू हो गई कि ऊ खाली करकाट से चुनाव लड़े है। बाकिर करकाट में 6 गो विधानसभा क्षेत्र बा। अब जैसे ही कोनो अपडेट आई तो रउरा लोगन के सूचित कर देहल जाए।